स्तन काट के एगो दमनकारी करके अवहेलना करे वाली महिला नंगेली के कहानी। दक्षिण भारत के केरल राज्य के एगो नींद से भरल शहर में नंगेली नाम के एगो बहादुर महिला के उल्लेखनीय कहानी पीढ़ी दर पीढ़ी चलत आवत बा। हालांकि आधिकारिक तौर पर इतिहास के किताब में दर्ज नहीं थे, लेकिन ब्रिटिश शासित भारत में भेदभावपूर्ण स्तनकर के खिलाफ उनकर अवहेलना के काम एगो कलाकार उनका बलिदान के सम्मान करे के कोशिश में फेर से जिंदा कर रहल बा। स्तनकरा ओकर क्रूर प्रवर्तन के बारे में बतावल गयल बा। ब्रेस्ट टैक्स एगो क्रूर कानून रहे जवन ब्रिटिश शासित भारत के 550 रियासत में से एगो त्रावणकोर के राजा के लगावल रहे। इकर जाति संरचना के मजबूत करे खातिर बनावल गयल रहे। निचला जाति के औरतन के स्तन ढके से मना कयल गयल रहे। अगर उ लोग के हिम्मत रहे तब भारी टैक्स देवे के पड़े। इकर खाली आर्थिक बोझ ना रहे, इ कठोर सामाजिक पदानुक्रम के कायम राखे के एगो औजार रहे। नंगेली के साहसी अवहेलना। एझावा जाति के एगो महिला नंगेली मुलाछीपुरम नाम के गांव में रहत रहली, जवना के अनुवाद स्तन वाली महिला के भूमि होखेला। एह गांव के नाम वहाँ के अविश्वसनीय बलिदान के सम्मान में रखल गयल रहे, जवन कहानी स्थानीय समुदाय के पोसल रहे लेकिन क्षेत्र से बाहर बहुत हद तक अनजान रहे। नंगेली के इतिहास में जवन साहस के काम मिलल उ रहे करके अवहेलना करत आपन स्तन ढके के फैसला। जब एगो टैक्स इंस्पेक्टर उनका घरे भुगतान के मांग करे आयल त नंगेली आपन स्तन काट के इंस्पेक्टर के सोझा पेश करके सबके झकझोर देली। दमनकारी करके विरोध के एह कट्टरपंथी काम के चलते अंत में उनकर मौत ज्यादा खून के नुकसान से हो गई। उनकर दुखी पति यह नुकसान के सामना ना कर पवले अपना के उनका अंतिम संस्कार के चिता में फेंक दहलन, जवना के नतीजा में उनकर खुद के मौत हो गई। नंगेली के कहानी के जिंदा कईल। नंगेली के कहानी शायद स्थानीय किंवदंती बनल रहित अगर स्थानीय बैंक पत्रिका में अपना कहानी पर ठोकर खाए वाली कलाकार मुरली टी ना रहे। कहानी से पेचीदा होके उन नंगेली के रहे वाला इलाका चेरथला के दौरा कैले आ उनकर जीवन आ बलिदान के बारे में औरी जाने खातिर गईले। उनकर लक्ष्य बा कि नंगेली के बहादुरी के काम के आधिकारिक तौर पर केरल के इतिहास के हिस्सा के रूप में मान्यता देहल जाव। मुरली टी नंगेली के वीर अभिनय के चित्रण करे वाला चित्रण के एगो सिलसिला बनवले बाड़ी। ग्राफिक इमेजरी से परहेज करत बाड़ी आ एकरा बदले ओह ताकत आ हिम्मत पर ध्यान देहले बाड़ी जवन उनका अतना नाटकीय बयान देवे में लागल बा। इनके किताब अमाना इतिहास के छिपल चित्र में ये चित्र सब बाड़ी जिन्हन के प्रदर्शनी पूरा केरल में भइल बा। उनकर अंतिम मकसद सरकार के प्रोत्साहित कईल बा कि उन नंगेली के बलिदान के राज्य के इतिहास के एगो महत्वपूर्ण हिस्सा के रूप में मान्यता देवे। नंगेली के विरासत के बारे में बतावल गयल बा। हालांकि नंगेली के कहानी के आधिकारिक रिकॉर्ड में बढ़िया से दस्तावेजीकरण नइखे भइल बाकिर उनकर विरासत स्थानीय समुदाय उनका दूर के रिश्तेदारन के दिल में जिंदा बा, जे लोग आजो उनका से जुड़ाव पर गर्व के भाव महसूस करत बा। उनकर चचेरा भाई के परपोता मनिया वेलू के मानना बा कि उनकर बलिदान व्यापक मान्यता के हकदार बा। उनका उम्मीद बा कि एक दिन नंगेली के नाम केरल के इतिहास के हिस्सा के रूप में याद कईल जाई, जवन की दमनकारी रीति रिवाज अवूरी अन्यायपूर्ण कर के खिलाफ प्रतिरोध के प्रतीक के रूप में काम करी। नंगेली के कहानी एगो अवहेलना के कहानी से बेसी बा, कि एगो याद दिलावत बा कि व्यक्ति अन्याय के चुनौती देवे खातिर कतना असाधारण लंबाई तक जाई, उहो अपना जान के कीमत चुकावे के। इयोह सब लोग खातिर प्रेरणा के काम करेला जे दमनकारी व्यवस्था के भंग करे के कोशिश करेला आ समानता खातिर लड़ाई लड़ेला, चाहे कवनो कीमत चुकावे के पड़े।